संगवारी हो, आप मन के मनपसंद कार्यक्रम जेकर रहिथे आप सबो ला बड़ा ही अगोरा, अउ ये अगोरा ला हमन धुरिहा करत शुरू करबो आज के ये हेलो संगवारी कार्यक्रम। लेकिन मैं स्वागत करत हूँ आप सबो झन के, अभिनंदन करत हूँ, और मैं हावं आप मन के संग मा आप मन के मितान रामविलास पटेल। झोंकव मोर डहा ले माया भरे राम राम, जय जुहार। तो संगी हो, चला आज के ये कार्यक्रम ला शुरू करत हुए बात करी हमर पहली संगवारी ले। हेलो संगवारी। हेलो संगवारी, जय राम। जय जोहार, स्वागत हे कार्यक्रम मा। बतावा, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा जी? हाँ भैया, अशोक कुमार साहू बोलत हूँ, कर्मा चौक, लोहारी डीह, कवर्धा, छत्तीसगढ़ से। अच्छा अच्छा, अशोक साहू जी, का काम बुता करथा? अब भाई के भैया, का हे गा, अबे दे लुवई टुरई ह फदक गे, बाकी कैसे करबे, मौसम ह घलो हमला फदका दिस। अच्छा। अब पानी ह तो रही रही के आत भैया, वो बादर ह तो बिल्कुल हटबे नहीं करत हे, त अब अइसन में हमर बर बहुत बड़ प्रश्न बन गे हे। खेती ला मानसून के जुआ कहा जाथे। बिल्कुल भैया, है ना? का कहिगा, अब किसान मन के यही ह, सबो समझ ला। चला, ये तो ऊपर वाला के लीला हावे और मौसम में बदलाव हे, चक्रवात के कारण होत हे, है ना? हाँ भैया, फेर थोकन अभी के हे गा, का हे कथे नहीं, एक ठन सियान मन कहावत, एक ठन बात बोले हे कि बिन बुलाए सगा ह लात खाए कथे। अउ बलाए हर नेवता के सगा भात खाए कथे। अच्छा। अउ अभी ह बिन बुलाए सगा ह। हाँ, अभी के बेरा मा ये जो चक्रवात हे, ओकर दुष्प्रभाव देखे बर मिलही फसल मन के ऊपर। नहीं भैया, बहुत बदलाव आगे गा, का हे ना, ये अनेक अनेक प्रकार के बीमारी ह लगत हे। देख ना, महुरा लग गे अलग, ओहा ना तो पैरा बनत हे, गाय गरुआ बर घलो काम नहीं आथे ना, किसान बर वो अन्न बनत हे ओहा। हाँ। तो वैसे प्रश्न बन गे ना कि अब वो दवाई कत्ता छिड़काव करबे, दवाई छिड़काव करबे आज, काली फेर पानी गिरथे धोवाथे, अउ फेर मौसम ह ओसने बदलाव आते जाथे ना, सीजन ह हमर ऐसे आ गे हे कि मड़ई मेला के दिन आ गे हे। हाँ। तो अइसने एक ठन गीत रहिस भैया, आ जबे ओ मड़ई मेला जाबो, ऐसे एक ठन गीत रहिस, एला सुनना रहिस भैया। चला, आप मन ला सुनात हन बढ़िया सफरी मरकाम के स्वर म हावे गीत। फोन करा, कार्यक्रम म जुड़व, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत आपो मन ला धन्यवाद पटेल भाई। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। पीरित मा हो गेंव दीवाना, मया अउ पीरित मा हो गेंव दीवाना। मया बिन जिनगी के नइये ठिकाना। मया अउ पीरित मा हो गेंव दीवाना, मया अउ पीरित मा हो गेंव दीवाना। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जिनगी के संगी बना लेते मोला। महूँ चाहत हँव ओ नान नानपन के तोला, महूँ चाहत हँव नानपन के तोला। जिनगी के संगी बना लेते मोला। महूँ चाहत हँव नानपन के तोला, महूँ चाहत हँव नानपन के तोला। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो, जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। इही उमर ये ते प्रीत तेहा कर ले। छूट झन जोड़ी अचरा जिनगी के धर ले, छूट झन जोड़ी अचरा जिनगी के धर ले। इही उमर ये ते प्रीत तेहा कर ले। छूट झन जोड़ी अचरा जिनगी के धर ले, छूट झन जोड़ी अचरा जिनगी के धर ले। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो, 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 जुर मिल के प्रीत के गीत गाबो। हेलो संगवारी। जय राम हो मितान। जय राम हो, स्वागत हे रोशन देवांगन जी के। धन्यवाद मितान, धन्यवाद। हालचाल कैसे हे रोशन जी? बस बढ़िया मितान। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। काम बूता तो बढ़िया चलत हे, आप मन के ऊपर मौसम के प्रभाव नहीं पड़े जी। हाँ, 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 हाँ। है कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। और कैसे हालचाल तीज त्योहार के? अब तो एकादशी तिहार के अगोरा हे सबो ला। हाँ, अब तो दीपावली मना डरेन, दीपावली, धनतेरस, गोवर्धन पूजा मना डरेन। अब जेठौनी तिहार आत हे, गुरु नानक जयंती आत हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। सबो तिहार के पाछू कुछ न कुछ कारण रहिथे, जेला हमला जानना हे, अपन लोग लइका मन ला भी बताना हे और कार्यक्रम के माध्यम से भी बताथन और गीत के माध्यम से भी हमन एला प्रयास करथन, जानथन। हाँ, हाँ, हाँ। तो रोशन जी के आज फोन लगे हे कार्यक्रम में, तो का गीत सुनिहा मितान आप मन? आज कविता वासनिक के आवाज में गाना सुना दिहा, अता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। अच्छा, अच्छा। चला भाई, बहुत बढ़िया गीत हे और काफी बजत हे हमर केंद्र से गीत, अभी श्रोता संगवारी मन के पसंद आवत हे। हाँ, हाँ, हाँ। चलो, आप मन सुनाओ, आप मन के। अउ हमर दू चार झन मितान हे रायगढ़ में, तेकर नाम लेना चाहिए, हाँ। हाँ, हाँ, बतावा। हाँ, गेंदलाल श्रीवास हे, संतोष श्रीवास हे, पुरुषोत्तम सिंह हे, नरेंद्र कुमार तिवारी हे। जी, जी। हाँ, हाँ। सब मिलजुल के सुनबो मितान। चलो, आप सबो संगी जोहरिया मन पता लेवत रहा और एक दूसर से जुड़े रहो और सुनत रहो ऐसे गीत ला। फोन कराए एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मितान, धन्यवाद। हेलो संगवारी। हेलो संगवारी, नमस्ते। नमस्ते दीदी, स्वागत हे कार्यक्रम हेलो संगवारी मा। और किस आज फेर से पहरा गे ना, आप मन से बात होवत हे। हाँ, हाँ, अउ कैसे हवा, बतावा, कहाँ से बोलत हा? हाँ, मैं जयवंती केवट बोलत हूँ, अनूपपुर, मध्य प्रदेश ले। अच्छा, अच्छा, कैसे हवा दीदी? बने हवन, धान कटाई के काम चलत हे, अउ आप मन के कार्यक्रम सुनत हन। अच्छा, अच्छा। अउ रायगढ़ से ना, हाँ, हाँ। हमू का शब्द सुघर हो गए हे। कल भैया बोल अगोरा रहिसे दिलीप भैया, काहे कि आप मन इतना प्यार बांटत हा, तो काहे हम ही शब्द सुघर होई गए हे, तो हमू का होई गए हे आप मन से शब्द। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, ये ऐसे ही मिठास बने रहे वाणी मा, है ना, और हम सबो श्रोता मन के संग मा ऐसे मेल मिलाप और ऐसे संवाद बने रहे, हमन यही चाहबो कार्यक्रम के माध्यम से। जी, जी, जी। तो आज कार्यक्रम मा का गीत सुनिहा दीदी? आज कविता हिरकाने के गाना सुना देवा, पता ले जा, ले जा गाड़ी वाला गा। अच्छा, अच्छा। एमा एक एक ठे शब्द बहुत दिल का छुअत हे, बहुत अच्छा गाना हे। अच्छा। चला फिर सुनाओ आप मन अउ हमर श्रोता संगवारी मन के पसंद मा ये सुघर गीत ला। फोन करा, कार्यक्रम में जुड़ाव, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। का तोर गाँव के पार सिवाना, डाकखाना के पता का? नाम का थाना कचेरी के तोरे, पारा मोहल्ला जगह का? का तोरे राजू ते बुड़ती रेलवाही, कहाँ वे सड़किया, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। मया नइ चिन्हे रे देसी विदेशी, मया के मोल न तोल। जात बिजात न जाने रे मया, मया मयारू के बोल। काया माया सब नाच नचावे, मया के एक नजरिया, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। जियत जागत रहिबे रे बैरी, भेजबे कभू ले चिठिया। बिना बोले भेद खोले रोए, जाने अजाने पीरितिया। बिन बारिशे उमड़े घुमड़े जीव मया के बैरी बदरिया। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। ओ गाड़ी वाला रे, ओ गाड़ी वाला रे, ओ गाड़ी वाला रे। हेलो संगवारी। जय राम गा पटेल भैया। जय राम, जय जोहार, स्वागत हे कार्यक्रम मा जी। मैं भाग सिंह राजपूत बोलत हंव भैया, नांदघाट कातलबोड़। जी, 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 स्वागत हे, स्वागत हे। भाग सिंह जी, कैसे हवा? बढ़िया हन भैया, ये दे अब हंसिया उसिया के तैयारी चलत गा, धान लुवई चलही अब। हाँ, लोहरा मन करा लेके ओला टेवाए बर लागथे, ओला कटाए बर लागथे ना। हाँ, लोहार में ले छोड़े हन भैया अभी। हाँ, अभी सीजन चलत हे, है ना, फिर मस्त लुना हे, धान तो हो जा रही ना। हाँ, धान ये दे हो गए भैया, महामाया, हाँ। अच्छा, अच्छा। सरना हा 8-10 दिन अभी लेट हे। हाँ, कार्तिक के बाद मांग आही तो लक्ष्मी माता के आगमन हो जाही कहा तो। मौसम के नाव लेके देखे ल पड़त भैया, थोड़ा 2-4 दिन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। आप मन के गांव के खासियत बतावा। पूरा किसान हे भैया, हमर गांव ऐसे कोई खासियत नहीं, पूरा कृषि से संबंधित हे, सब किसानी काम करथे, नौकरी चाकरी वाले तो नहीं हे। अच्छा, अच्छा, तो एकादशी त्योहार कैसे मनाथे आप मन के डहर? एकादशी तिहार बढ़िया धूमधाम से मनाथे भैया। हाँ, हाँ। तुलसी महारानी के पूजा पाठ करके, हाँ, हाँ। कुसियार के मड़वा उड़वा गड़िया के मस्त पूजा पाठ करथन भैया। हाँ, तब बर बिहा के तार शुभ मुहूर्त शुरू हो जाथे का तो? हाँ भैया। तो आज के शुभ मुहूर्त में आप मन के फोन लगे हमर डहार, तो का सुनिहा सुनाहा संगी मन ले जी? देख के अपन मनपसंद के सुनवा देहा भैया, का हे हमर मन के फोन तो लगत रहिथे, का हे नवा श्रोता मन ला अउ शामिल होए के मौका देथन। हाँ, हाँ, बिल्कुल। एक आध काल अउ शामिल कर लहा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ। लेवा संगी, सुनव बढ़िया गीत हमर संगी जौहरिया मन के पसंद म। फोन करे एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद पटेल। हेलो संगवारी। जय राम संगवारी। जय राम जी, जय राम जी। देवांगन कांकेर डहार ले बोलत हंव। कांकेर डहार ले दक्षिण छत्तीसगढ़ ले रामचंद देवांगन जी के स्वागत हे। धन्यवाद। अउ हाल चाल मस्त हाबे? अभी तो पानी गिरत हे वैसे। रजरजा के गिर जात हे। नहीं, छोटे से कम कम आत। सिटिर सिटिर गिरत हे कहा तो? हाँ, धान ला लुए हन। हाँ, हाँ। भरत निकल रहे हन अभी। अच्छा, अच्छा, भैया का किसान जागव गा, हंसिया धर के जावा, अब लुए बर कहत हन तो उल्टा करत हे कहा तो। हाँ, वैसा हो तो हे। हाँ। कैसे करे ते सब मौसम, हाँ? हाँ, मौसम के बदलाव के असर हे कहा, थोकुन देख ताक के करा खेती किसानी काम ला और वो हिसाब से संग्रहण और परिवहन के काम ला करिहा त बनही जी। हाँ। है ना, पहली तो हमर दादा परदादा मन, उमन खरही गांज के राखें और बेलन म मिसाई करें। और पहले बेलन में मिंजन गा। हाँ, नंदा गे ना, अब तो ट्रैक्टर, हार्वेस्टर, थ्रेसर आ गे। अब ज्यादा मशीन में खुद लुआ के तुरंत मिंजत हन। हाँ, हाँ, हाँ। तो बतावा देवांगन जी, का गीत सुनिहा सुनाहा संगी जौहरिया मितान मन ला? बेहतर है, कहूँ के हवे। हाँ, हाँ। मोर सारी परम प्यारी वाला। मोर सारी परम प्यारी। हाँ। अच्छा, अच्छा। लेवा संगी सुनव जी, आप मन के परम प्रिय सुग्घर गीत ला। फोन करा, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मोर सारी परम पियारी गा, रायपुरहिन ल चिन्हारी, कातिक मा जैसे सियारी गा, फागुन मा जैसे ओन्हारी। हाँसय तो झर झर फूल झरे, हाँसय तो झर झर फूल झरे, रोवय तो मोती लबारी गा। मोर सारी, मोर सारी परम पियारी गा, रायपुरहिन ल चिन्हारी। एक सरी देह अब्बड़ दूबर, झेलना ही सोहारी जस पातर। मछरी जस घात बिछलहिन हे, हंसा साही उज्जर पाखर। चर चर लइका के महतारी, चर चर लइका के महतारी, फेर दिखथे जनम कुंवारी गा। मोर सारी, मोर सारी परम पियारी गा, रायपुरहिन ल चिन्हारी। लेवना साही चिक्कन दिखथे, कोयली साही गुत्तुर कहिथे। ना जूड़ सहे, ना घाम सहे, एयर कंडीशन मा रहिथे। सर्दी मा गोंदा फूल झके, सर्दी मा गोंदा फूल झके, गर्मी मा भाजी अमारी गा। मोर सारी, मोर सारी परम पियारी गा, रायपुरहिन ल चिन्हारी। आँखी मा क्लोरोफार्म हवय, विंटर मा घलो वार्म हवय। नूरी पिक्चर के हीरोइन साही जौहर के चार्म हवय। अपने घर सेंटी तर चुपरे, अपने घर सेंटी तर चुपरे तो महके चार दुआरी गा। मोर सारी, मोर सारी परम पियारी गा, रायपुर ही नलख किनारी। मोर सारी परम पियारी गा, रायपुर ही नलख किनारी। हेलो संगवारी। हेलो। हाँ जी, स्वागत हे मितान। हाँ, राम राम मितान। राम राम, जय जोहार। कोन हावव मितान, बतावा नाम। मिट्ठू मुड़ा दुर्गा चौक ले मैं गेंदलाल श्रीवास बोलत रहेंव मितान। अच्छा अच्छा, गेंदलाल श्रीवास जी, हाल चाल कैसे हे? हाँ, बहुत बढ़िया हे अउ मौसम भारी खराब हे, रझरझा के पानी गिरत हे। अच्छा, चला, आज रिकॉर्डिंग के दिन म गिरत हे अउ प्रसारण के दिन म बंद हो जाही, हमन ऐसे उम्मीद करबो ताकि फसल भी बर्बाद झन हो। हाँ। है ना, ये अचानक चक्रवात के कारण से मौसम में बदलाव आइस हे, जेकर प्रभाव देखे मिलत हे हमन ला। हाँ, हाँ। कार्यक्रम कैसे लागत हे श्रीवास जी? कार्यक्रम तो एक से बढ़कर एक कार्यक्रम मितान संगवारी। हाँ, हाँ। अउ भारी सुंदर सुंदर गाना सुने बर मिलत हे दारी आकाशवाणी रायगढ़ ले। अच्छा, अच्छा। छत्तीसगढ़ी गाना मन के अतका सुंदर सुंदर कलेक्शन करे हवा आप मन। हाँ, हाँ। भारी सुंदर हो। अच्छा, अच्छा, हमर तो प्रयास वही रहिथे, संगी जहुरिया मन ला नवा नवा बढ़िया हमर जो लोकगीत हे, जेमा प्रेम के, विरह के, भोजली के, हर मौसम के, हर प्रकार के गीत हमन सुनाए के प्रयास करथन। ये तब संभव होथे जब आप मन के पत्र, ईमेल या फरमाइश आथे तब। हाँ संगवारी, आप मन भी बहुत सुंदर सुंदर हमन खातिर बर कार्यक्रम बनाथा, बहुत मेहनत करथा। जी, अउ जी। हमन ला भी बहुत बढ़िया लागथे कार्यक्रम सुनथन त बढ़िया मनोरंजन, शिक्षा, ज्ञान तो मिलबे करथे आकाशवाणी केंद्र रायगढ़ ह हमर बहुत अच्छा केंद्र हे। जी, जी। और बहुत दूर दूर संगवारी मन पत्र लिखथे, ईमेल करथे और आप भी बरोबर सबके लिए शामिल करथा, बहुत बढ़िया लागथे संगवारी। जी, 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 हमर प्रयास वही हे। और हमन जैसे कि फोन इन कार्यक्रम म थोड़ा सा जुड़ नहीं पात हन, ओकर खातिर बर जुड़ही संगवारी मन करके अउ कई ठे कार्यक्रम चालू कर दे हा, तो हमन कई ठे कार्यक्रम सुने बर मिलत हवय, अउ कई ठे कार्यक्रम हमन भाग घलो लेथन, तो बहुत बढ़िया लागत हे। आजकल एकदम मनोरंजन, शिक्षा के भरपूर खजाना हमर आकाशवाणी केंद्र रायगढ़ हर हवय। जी, एमे आप मन के सहभागिता होत हे, एकर बर हमन आप मन ला धन्यवाद कहिबो। अउ आज सुनना चाहबो आप मन के पसंद के गीत। हाँ, मैं तो अब ममता चंद्रा के गाना ला सुनना चाहूँ। चलो सुनो हमर पसंद अउ तुंहर पसंद के सुघर गीत ला। फोन करे एकर बर धन्यवाद हे संगवारी। जय जोहार संगवारी, जय जोहार, जय जोहार। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम, जोहार। जय जोहार, रविशंकर चंद्राकर जी के स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया जी, बहुत दिन के बाद हेलो संगवारी म फोन लगिस हे। हमन सुरता करत रहिथन संगी जहुरिया मन ला। जी। और कैसे हावो बतावा मितान? सब बढ़िया हन। हाँ, हाँ। और ये खेत के बाद खलिहान के काम बूता में लगे हवन। हाँ, हाँ, खेत कोती हो गया, अब खलिहान डहर सकेले के बेरा आगे हे। जी, जी। है ना? हाँ। और बतावा? अउ ये सब कुछ पोषण वाटिका लगाए के उदिम चलत हे। अच्छा, अच्छा। खेती किसानी में का का फसल लेथा संगी? ये दे धान तो खैर लगे हे, कटई के दिन आने वाला हे। हाँ, हाँ। और बारी बखरी में ये दे कुछ धनिया हे, मेथी हे, पताल हे, और ये सब लगाए के उदिम चलत हे संगवारी। अच्छा, अच्छा। तो हमर हेलो किसानवाणी कार्यक्रम होथे, किसानवाणी कार्यक्रम होथे, वहाँ से भी आप मन सुघर जानकारी खेती किसानी के ले सकथव। जी, जी, जी भैया। हाँ, तो रविशंकर चंद्राकर जी पलारी। जी, शिष्य देवरी पलारी। हाँ, तो गीत का सुनिहा मितान? ए दरी जो है ममता चंद्राकर और साथी मन के गीत सुना देवा। ममता चंद्राकर के स्वर में गीत सुनना है कहा तो? जी, जी, ममता चंद्राकर जी के गीत। चला, चला, सुनाओ आप मन के रेडियो सेट मा आप मन के पसंद के कलाकार के सुघर गीत ला। फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। जम्मो श्रोता ला जोहार, राम राम। जोहार, जोहार। नदिया के तीर तीर हरियर बांस हे वो, नदिया के तीर तीर हरियर बांस हे वो, बिना चिन्हे पहिचाने वो नोनी तैं काबर हाँसे का वो, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका वो मया दे दे। मया ले ले मया दे दे, मयारू पीरित बालिका वो मया दे दे। सावन म सूरज लुका के झांके गा, सावन म सूरज लुका के झांके गा, तोर झूले पाह चूंदी चाहुरिया मोर मन फांसे का गा, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका रे, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका रे, मया ले ले। कोन तोरे पारा अउ कोन तोरे गाँव, कोन तोरे पारा अउ कोने तोरे गाँव, मया वाली तैं ह होबे वो संगी बता दे तोरे नाव वो मया दे दे। मया ले ले मया दे दे, मयारू पीरित बालिका वो मया दे दे। मया ले ले मया दे दे, मयारू पीरित बालिका वो मया दे दे। भाटापारा गोड़ियारी मोर गाँव, भाटापारा गोड़ियारी मोर गाँव, दाई ददा के अकेली बेटी अउ परेमिन मोर नाव गा, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका रे, मया ले ले, मया दे दे, मया ले ले, मयारू पीरित बालिका रे, मया ले ले। पीपर के खाल्हे मनिहारी के दुकान, पीपर के खाल्हे मनिहारी के दुकान, हमर मया के चिन्हारी मैं तोला पहिराहूँ दूनों कान वो मया दे दे। मया ले ले मया दे दे, मयारू पीरित बालिका वो मया दे दे। मया ले ले मया दे दे, मयारू पीरित बालिका वो मया दे दे। सुरपा के तीर मा बिलहारी के बाजार, सुरपा के तीर मा बिलहारी के बाजार, आ जाबे संझ के धार संगी तैं करे ले करार गा, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका रे, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका रे, मया ले ले। मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका रे, मया दे दे। मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका रे, मया दे दे। मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित बालिका वो मया दे दे। तो संगियो, ये तो रहिस हे आज के हेलो संगवारी कार्यक्रम। कार्यक्रम म हमन ला तकनीकी सहयोग मिले रहिस हे के एस पैकरा के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिस हे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा, राम राम, जय जोहार।